जय झूलेलाल। जय जरवारी सदा बहारी, खुश रहे दुनिया सारी, सभिन जे घर रोज ॾियारी। साईं झूलेलाल साहिब जो अवतार जी जन्म थियो, उन्हनि पंहिंजे सिंधी क़ौम जी रक्षा कई। न तो मुग़ल पूरी कोशिश में आहे कि सॼा पाण धर्म परिवर्तन करे छॾूं। सिंधियुनि जी रक्षा उन महिल बि थी, सिंधी क़ौम जी, सिंधी भाइरनि जी। उअं ई साईं कंवरराम साहिब जो अवतार थियो, उन्हनि बि पंहिंजी क़ौम जे लाइ पंहिंजी कुर्बानी ॾिनी। सोचंदा आहियूं त छा हुयो कंवर, मुअल ॿार खे त जीआरियो ॾियनि। दीवान करमचंद साहिब जो नालो आयो, इन्हनि खे 2 दफ़ा जीवन दान ॾिनो अथनि। घोटकी को हिकु भाई आयो, उन्हीं बि चयो मां कि मां बसि न बचण वारो हुयुमि, 4 महीना उमिरि हुई, गलो सुकी वियो, मां जो खीर पीअण बंदि थी वियो, पाणी पीअण बंदि थी वियो। डॉक्टरनि हकीमनि चयो बसि कुझु महीननि जो महिमान आहे। कादरपुर में साईं जी भक्ति हुजे, सुबुह जो मुंहिंजी मां मुंहिंजे पिता खे उथायो, वञो भाई भगत साहिब को आशीर्वाद मिलाए अचो, ॾेई अचो। मुंहिंजा पिता साहिब भगत साहिब वटि विया, पुॼा, ॻाल्हि कई न साईं, गलो सुकी वियो आहे ॿार जो, न मां जो खीर पीए थो न पाणी पीए थो। त साईं पुछो नालो छा रखियो अथव? चए ॾखिण। अॻे बसर, टिंडण, ॾखिण इहे नाला रखिबा हुआ। चए नालो जीवत रखोसि, जीवंदो पियो। अॼु बि उहो माण्हू घोटकी में आहे। त बसि साईं बि ॼण त सॼो जीवन त ॿियनि जे मथां नौछावर कयो न नी, सभिनि जूं सेवायूं करे, छो अॼु उन जो नालो दुनिया में आहे। पंहिंजी सिंधी क़ौम जी सुञाण इष्ट देव भॻवानु झूलेलाल ऐं साईं कंवरराम साहिब साहिब पूरी दुनिया में। फॉरेन बि वञो, अलाए घणनि दुकाननि ते, घणनि घरनि में तव्हांखे इहे 2 तस्वीरां ज़रूरु मिलंदियूं। कुझु हिकु गांव जा पंच आया, ॻाल्हि यादि अचे थी, भाई साईं चालीहो समापत थिए थो झूलेलाल साईं जो। हिन दफ़े संगत जी इच्छा आहे कि बहिराणो साहिब तव्हांजे हथ सां प्रवाह थिए। त साईं वटि जेके तारीख़ हुयूं, साईं तारीख़ ॾिनो, भाई इन तारीख़ ते बहिराणो साहिब प्रवाह कंदासीं। पंचनि चयो साईं इन टाइम ते त नदी में पाणी न आयो हूंदो, तव्हां जेके तारीख़ ॾियो था। साईं जन भली थींदी, जेके पत्रिकायूं तव्हां ठहायो, पत्र लिखबा हुआ, अॻे पत्रिकायूं ठहायो, उनमें झूलेलाल साईं जो नालो लिखी करे पहिरियों सबको पहिरीं पत्रिका नदी में रखी ईंदो। पंचनि ईअं कयो, उहे तारीख़ आयूं। पंचनि ॾिठो कि 3 ॾींहं जे लाइ उन नदी में वरी पाणी मोटी आयो आहे, बहिराणो साहिब प्रवाह थियो आहे, वरी पाणी वयो हलियो आहे। त छा हुया साईं कंवरराम साहिब? हिकु दफ़ो बगी में वञनि पिया, गद्दी ते रिली रखिजी वई, हलिया त विच में कोई मुसलमान भाई अची बीठो, साईं न्याणी जो विहाउ आहे, 200 रुपए जी ज़रूरत आहे। मिडिल क्लास माण्हू, साईं चवंदा भाउ हलूं था, मेल करणु वञूं था, हल तूं गॾु, पोइ तुंहिंजे नाले जी झोली कंदासीं, जेको आयो साईं भली कंदा। मिडिल क्लास माण्हू जी जेकी हालत कोरोना में हुई, न कंहिं को घुरी सघे, न कोई ग़लति कमु करे सघे, हेठों वारा मज़े में हुया, उन्हनि खे किटां मिलनि पियूं, मथों वारा मज़े में आहिनि। चए साईं मां त न हली सघंदुमि, घर में शादी बि आहे, सभिनि जे साम्हूं शर्मिंदो थियण जो उनखे लॻे पियो।
साईं बि मुंहिंजी मजबूरी ॾिठी, बसि बग्गी मों ईअं रिली मथे कई अथनि, गद्दी मों हेठो पैसा निकिता नी, ॾिना अथनि हुनखे भाई खे। भाई ॾिठा खोले करे त 200 जगह ते 400 रुपया निकिता नी। साईं इहो बि गॾु आशीर्वाद ॾींदा हुया, अॻिते बि तोखे वरी घुरण जी ज़रूरत बि न पवंदई। त अहिड़े अवतारी पुरुष खे उन्हनि अवतार कीअं वरितो, छो वरितो, इन जे पोइ वरी अञा बि समय न आहे, थोरी लंबी कहाणी आहे। घोटनि जो खोट साईं खोताराम साहिब न थोरे ॾींहंनि जे लाइ रड़की साहिब में अची करे पंहिंजी दुकानु छो दरबार खोली अथनि, माता सेवा कई ऐं त उनखे आशीर्वाद ॾिनो अथनि। इन जे पोइ छा राज़ आहे, थोरी लंबी कहाणी आहे, वरी मौक़ो मिलियो त ॿिए कंहिं महिल। त इहे साईं खे पोइ झोलियूं करण जी ज़रूरत त कोन हुई, जॾहिं जाथो चाहिनि पैसा पैदा करे सघंदा हुया, पर वो संगत खे सिखाए विया कि ॾींदा वे त ॿीणो थी मिलंदो वे। साईं त हर कंहिंजूं ज़रूरतां ईअं पूरियूं करे सघंदा हुया, ॾियणु सिखाए विया साईं। ऐं साईं महीने में 3 ॾींहं थींदा नी, 20-22 झोलियूं कंदा हूंदा साईं। साल में घणियूं थियूं, घणा साल कयूं आहिनि, ऐं काथे काथे कयूं आहिनि, हिंद में, सिंध में, पंजाब में, जाथे काथे उन्हनि झोलियूं कयूं। बवालपुर हुजे, कोई जाथे जाथे सिंध प्रांत हुया, त पंहिंजे ॾाॾे परॾाॾे जेके बि हिते वेठा आहियूं अॼु, ज़रूरु साईं जी झोली में काथे न काथे कुझु न कुझु विधो हूंदो उन्हनि। हाईएस्ट आंकड़ो ॿुधंदा आहियूं वॾनि जे मुंहुं मां, उन ज़माने में साईं जी झोली में 1,20,000 रुपया पिया हुया। त अॼु त मेरे ख़्याल सां कैलकुलेटर त फेल थी वेंदो अगरि तव्हांजो हिसाबु लॻंदा हुए, कंप्यूटर ते भले आंकड़ो अची सघे। त ही साईं जेके पंहिंजे ॾाॾनि परॾाॾनि झोली में कुझु न कुझु विधो, ऐं जेके आसीसां पातियूं आहिनि साईं कंवरराम साहिब को, इहो कश्मीर जो हिकु वॾा असांजा प्रेमीनी साईं जा शिष्य हुया, साईं कंवरराम साहिब जा नामदारी, उहे ॿुधंदा हुया कि तॾहिं अॼु पाण उन आसीस जेकी मिली आहे सिंधी क़ौम खे, पंहिंजा सिंधी पूरी दुनिया में जाथे बि आहियूं ख़ुशहाल आहियूं। त साईं त सभिनि खे ॾेई विया, यहाँ तक कि पंहिंजो पाण खे कुर्बान बि करे आहे। उन मुर्शिद आया जेके घुरण, भई अॼु असांजो कमु पूरो थिए, उन्हनि खे बि आशीर्वाद ॾिनो उन्हनि। साईं जे दर तो कोई ख़ाली न मोटियो हुयो। अॼु इहा पाण पंहिंजे वॾनि चयो आसीसां खोड़ वरितियूं, हिकु ॿी कहाणी बि आहे आसीस वारी, वरी समय न आहे। त अॼु पंहिंजो समय आयो आहे कि पाण उन कंवर खे मोटाए ॾियूं कुझु। त हे सपनो जेको छो इहो स्टोन जो ठहे थो, छो इन जो सिविल वर्क न ठाहियूं, सिविल वर्क में अगरि ठाहियूं मथो ग्लाइडिंग करूं तो घटि बजट में भी कम थी सघंदो, पर जेको साईं जो नालो दुनिया में आहे ऐं उहो तीर्थ स्थल ठहे थो पंहिंजे सिंधियुनि जो। लाल साईं भी चकर बाटा को आया तो उन्हनि भी ॿुधायो भई सिंधियुनि जो तीर्थ स्थल ठहे थो। इहा हिकु अहिड़ी छत आहे जिते सभई सिंधी गॾु थींदा। त उहो सॼी पिंक स्टोन जो सॼो ठहंदो, उनमें लोह जो ऐं सीमेंट जो कमु न आहे, बाक़ी शयुनि में यात्रीवाद वग़ैरह थींदो। त विश्व स्तरीय जॾहिं पाण चऊं था ऐं साईं जो नालो पूरे विश्व में आहे, तो उन्हीं जो पिंक तॾहिं उन स्टोन में उठायूं था जिनकी लाइफ 1000 साल को मथे होंदी आहे। तो धाम अमरावती में पहाड़ी ते 1.5-2 किलोमीटर जी पहाड़ी आहे, उन ते मथो टहे थो। 100 करोड़ जी लागत सां 14 एकड़ में, पासे में अञा फॉरेस्ट जी ज़मीन आहे गवर्नमेंट जी 65 एकड़, उनजी भी एप्लीकेशन थियल आहे, उहा भी मिलंदी। ग़रीबनि जे लाइ फ्लैट, वृद्धाश्रम, जेके जेके साईं सेवा करे विया उन्हनि जे मार्गदर्शन ते हली करे असां पंहिंजो जीवन सफल ठाहियूं। तव्हांजे सभिनि जे सहयोग सां सॼी सिंध, ॿाहिरों जे भी सहयोग ॾाढो सुठो मिले थो मारवाड़ी समाज मां। उते आहिनि कोई जाजूदी आहे अमरावती में, जंहिं शुरू में जंहिं महिल वरितीसीं पहिरियों 5 एकड़ पोइ 9 एकड़, उन्हनि 1 एकड़ जी रक़म भी डोनेट कई। त हर जाॾो कानो
जैन समाज, हिंदू समाज, पूरे जाते जाते जेके भी साईं जो नालो जंहिं ॿुधो आहे तो सभई इन में भाग वठनि था। भाई जी तो पंहिंजे अगरि कुछ ॾिनल हूंदो तो दिल से जुड़ियल हूंदासीं। एक ईट मेरी भी, तिन हिसाब सां उहो सभिनि सां इहो आह्वान आहे, सहयोग, भाई सभई पंहिंजो पंहिंजो यथाशक्ति सां सेवा करे, सहयोग ॾेई करे पंहिंजो जीवन सफल बणायूं। धन्यवाद।